कथा हेमलाल काम म लग गे। कइसे हेमलाल, मजा आत हे? हर ड्राइवर ल ए चीज ल ध्यान देना चाहिए, मालिक ल ध्यान देना चाहिए। काबर हमन जो सीखे हन, वही ल करत हन, अउ ये करना भी ठीक हे। हर 10,000 किलोमीटर म तेला साइड पलटी करना चाहिए संगवारी हो, देख सकत ह। एमा ज़्यादा मांस हवय, एमा कहाँ हे, चिक्कन हे, देख सकत ह। ए पार ह। संगवारी हो, पसीना ल देख सकत ह, गर्मी म हालत बेंड हो जात हे, कहत रहनी। मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग म आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। समय हो गे 10:30, अउ हमर ब्लॉग चालू होथे भीषम कटक से। अब ए मेर थोड़ा हमन काम वाम करवाबो संगवारी हो, पीछे अड्डा म अपन नहा वहा के आए हन। एती देख सकत, स्पेशल हवय चना चरपटी के सब्जी का देवा, एती बड़ा हे, देख सकत ह, मस्त बड़ा हे देवा। अब एती हवय हमर जगत भैया, त चल गा, नाश्ता शुरू कर। अब नाश्ता करबो संगवारी हो, तेकर ला हमन ला काम करना हे, आठ ठा टायर ला साइड पलटी करवाना हे। त बाकी का हे, काफी मेहनत के काम हे, 10:30 हो गे, धूप भी चालू हो गे। एती देख, एती धूप चालू हो गे हे दे, जगत भैया गाड़ी में लगे हे, एक ठो गाड़ी आगे का देवा। त धूप भी हो गे हे, मेहनत के काम हे, त थोड़ा थोड़ा नाश्ता कर ले रहबो त ठीक रही हमन के लिए, काबर थोड़ा एनर्जी रही। बाकी ना टायर ला अपन काम करवाए के बाद, सही पलटी करवाए के बाद हमन खाना वाना तो बनाबेच करबो। अभी गर्मी के दिन हे त हमन के बनही अभी लौकी अउ दार, थोड़ा ठंडा सब्जी खाबो त ठीक रही सेहत के लिए। तब एती नाश्ता चलही का देवा, नाश्ता वास्ता करके टायर वायर बनवाबो, आगे बता। त एती शुरू करा हन संगवारी हो। ठीक है, नहीं है। एकदम गरम नहीं पाएन संगवारी हो नाश्ता ल, बाकी हल्का ठंडा हे, बाकी नाश्ता ठीक हे, एक नंबर हे, मुलायम हे, बड़ा हे, मस्त हे, अउ चरपटी के साथ तो एक नंबर मजा आ जात हे। ठीक हे, नाश्ता करवा के आगे बढ़त हन, तो फिर टायर वाला काम करवाबो। चल हेमलाल, शुरू करता हूँ। तो संगवारी हो, एती देख सकत ह, हेमलाल काम म लग गे हे। कइसे हेमलाल, मजा आत हे? जैक चढ़ाए चालू, इहू लग खुलही, चारों टायर खुलही संगवारी हो। एती टायर वाला भैया अच्छा बंदा हे, दू ठा जैक दे दे हे, देख सकत ह। जगत भाई के गाड़ी में तो गिरीस मरात हे, देख सकत ह। टायर वाला भैया मारत हे, अउ टायर ल साइड पलटी करवाए के कारण एक ही संगवारी हो, हर ड्राइवर ल ए चीज ल ध्यान देना चाहिए, मालिक ल ध्यान देना चाहिए। काबर हमन जो सीखे हन, वही ल करत हन, अउ ये करना भी ठीक हे। हर 10,000 किलोमीटर म तेला साइड पलटी करना चाहिए संगवारी हो, देख सकत ह। एमा ज़्यादा मांस हवय, एमा कहाँ हे, चिक्कन हे, देख सकत ह। ए पार ह, त ओ पार चल दिही त अच्छा रही, काबर एकर खियात ल सेफ्टी हो जाही, अउ ज़्यादा वही खियाही त एक साइड हो जाही। वैसे इहू हर हे, देख सकत हे, देखो, ये देखो, अभी हल्का चलही एहा, बाकी एमा ज़्यादा मांस हे, देख सकत हे, इहू म ज़्यादा मांस हे, लेकिन हल्का एमा हवय, त अभी एला एक महीना कम से कम एला चलाबो, फिर एला खोलवा के एहा एती आ जाए, एहू ओती चल दे, खोलवा के साइड पलटी करवाबो। अब ए साइड ला बतात हँव आप मन ला, ए साइड भी वही रायपुर म करवाए रहेन एक बार, जानत हा, टायर ला, एला खोलवा के करवाबो, काबर इहू पार हे, ते चिक्कन हे, देख सकत हा। एक बार एदे बोल्ट लगे रहिस, एमेर चिन्हा हे, लेकिन कुछ नहीं, इहू चिक्कन हे, इहू पार चिक्कन हे। अउ एमा मांस हे, एदे देख सकत हा, अउ इहू म हल्का हल्का मांस हे, एदे दिखत हे हल्का हल्का, एदे। तेला खोलवा के अंदर बाहर करबो, ठीक हे, ए मेर आ जाही, अउ ए वाला ए मेर चल दी, ओकर लिए ठीक रही। अउ इहू ल देख सकत हा, ए पार ह हल्का हे, वही देख सकत हा, ए पार ज़्यादा मांस हे, ज़्यादा गड्ढा दिखत हे, एदे ज़्यादा हवय ना, ओ पार, ए पार ह देख सकत हा, एती चिक्कन हो गे हे। एती हर तरफ हेवय एमा, ये देखो, ज़्यादा, त एह ओ पार चल दिही, ओहे पार आ जाही, त एह बढ़िया खियाही, बाकी टायर के सेफ्टी हो जाही। एकर नाम से हमन ला लगभग 11 बजत हे, पसीना फूटना तो चालू हो गे घाम म हन, त संगवारी हो, त काम भी करवाना जरूरी हे। काम ओके रही त गाड़ी चंगा रही त अच्छा लागथे। त संगवारी हो, एती देख सकत ह, मशीन आ गे हे टायर खोले बर, जैक अलग गे हे, ओ साइड के भी अलग गे, मशीन लम गे हे टायर वाला भैया के। एती हेमलाल बेचारा, देखा, वो पार घलो जैक लगे हे, ये देखो, पार जैक लगे हे, देख सकत ह, वो पार जैक लगे, जैक प्रोसेस में हे ना हेमलाल? हाँ। बड़ा मेहनती काम हे संगवारी हो, नहा खोर के बेचारा से देख सकत ह हेमलाल, फेर गंदा होथे, लेकिन काय करबो, अपन काम ला कर दे तो सहूलियत हे, नहीं कर, टेंशन दूर हे। अब बाकी वो टायर बच गया तो दो वाला हे, तो ओला अंदर बाहर करना हे, एक ठन खोलवाना हे संगवारी हो। अभी चलत तो हे, काम प्रोसेस में हे। संगवारी हो, कभू भी आहा ए मेर त टायर के काम करवा सकत हो। देख सकत हो, टायर वाला भैया बेचारा हमन के ए साइड के टायर ला खुद बेचारा निकाल के, कौन वाला साइड पलटी करना है करके पूछिस हे, अउ खुद निकाल के लेगिस बेचारा। देख सकत हो, एक ठो ल इहू ल लेगही कथे वो। हवा भी कम है संगवारी हो, देख सकत हो, टायर सटत है, टायर हवा भी चेक करवा देबो साथे साथ बढ़िया से। बाकी काम तो चलत है, जैक चढ़ गे, उहू पार के मशीन में खुल गे, अउ ये साइड भी खुल गे ना हेमलाल, सब खुल गे ना? हाँ। काम में लगी था? काम में लगे, बहुत गर्मी। संगवारी हो, पसीना ल देख सकत हा, गर्मी में हालत बेन हो जात हे, कहत रहा नहीं आ रही। हेमलाल के घलो एती टायर खुल गे, देख सकत हा एक ठके। अब एला हे अंदर में जही, वो बाहर में ही। अउ हवा ले एमा के चेक करिस हे संगवारी हो, ठीक है। बाकी ओमा के अंदर वाला करिस त 160 है ना यार, 10-20 पॉइंट लगही ओमा। बाकी अब एला अंदर करबो, ओला बाहर करबो, अरे करत हन। मेहनत तो करे बर लगही भाई, नहीं गा? हाँ। मेहनत नहीं करबे त खाए बर नहीं दे, सेठ गाड़ी ल उतार दिही, नहीं गा? राड कोती बीच में लगा देते ना। अरे तीपे है यार। एक टायर लग गे संगवारी हो। अब एला बाहर में लगाबो देला। एक टायर के काम हो गे, कैसे हेमलाल? नहीं हो गे का? अब ए ह बाहर में ही नलकी त नहीं लागन हमन ला मिलाए बर। ठीक है, गोल वाला है डिस्क है। ये वाला लो भैया। हाँ, ले, ले, ले। हवा देख दो ना इस दोनों का, फिर लगा देंगे। संगवारी हो, एकर नंबर लग गे। हेमलाल के मजा है, नहीं हेमलाल? चल, बना के अंदर करा। एक दो ठा ला हल्का हल्का करबो संगवारी हो, तेकर ला मशीन में टाइट करही। बाकी एकर हवा चेक करत हे कदे ओदे मन के 10-10, 20-20 पॉइंट कम है एमा। हवा चेक करही त एकर काम तमाम। ओती साइड पलटी करत हे भैया ह। देख सकत ह संगवारी हो, गर्मी में हवा चेक करवाहा त यही प्रॉब्लम है, वाल लीकेज हो गे। कवर टूट गया है ये। गर्मी के कारण यही काम होथे। वाल लग के नया तन तन। अब हवा एक बार अच्छा, हवा निकल गया। हाँ, हाँ। नहीं तो फिर टायर खोलना पड़ता और नलकी ये करना पड़ता है ना। हाँ। बड़ा मुश्किल है, एक बार झेला था मैं रायपुर में, दिमाग खराब हो गया। तो संगवारी हो, का करिए, गर्मी में टायर मन के हालत बैंड है। अब हवा चेक करवाएन तो वाल लीकेज अच्छा हो गया हो, निकल गया था, नहीं तो फिर दिमाग खराब हो जाए रहितिस हमन के। ये देख सकत है, ये टूट गए है, ये निकल गए तो बन गए रे, देख सकत है, ये दे, मुंडी टूट गए है। ये तो देखा, छुआ तो निकल गए, ये तो टूट गए है। तो अच्छा हो गया संगवारी हो, निकल गया था। बाकी एती काम चलत हे कदे वो, बड़ा गर्मी है, पसीना में हालत बेन हो जात हे संगवारी हो। समय तो लगभग 11-12 बज गए, बाकी काम तो प्रोसेस में लगे हन। बाकी देख सकत ह टायर वाला हमर भैया ह कपड़ा में धर के हवा लग के ला निकालत हे ट्यूब के, काबर टायर ट्यूब सब गरम हे। तो एक टायर साइड पलटी कर डारिस भैया हमर, देख सकत ह। अउ एक टायर ओती खुल गए हे, वो साइड पलटी चलही, बाकी एमा काम हो गए। एती ये बेचारा के जंजाल देख सकत ह, गरम में कैसे करही। जल जही त उल्टा गए, कपड़ा धर धर के हवा ल निकालत नहीं यार, गरम हे ता। 10-20 हजार का होगा वो? नहीं भैया, 30 हजार का है। 30? हाँ। 30? हाँ। ओहो, ये 30 हजार के संगवारी हो, देख सकत हे, गिरीस मारे के प्रेशर वाला। हमन पूछ लेथन कहेन, ये हेमलाल हमर बंदा हवय, पूछिस नहीं के? हाँ। 30 हजार का हाथ नहीं? हाँ। बाकी ये दे लगत हे हमन के टायर, देख सकत हे, और ये ट्यूब के हवा भी खुलत हे, बताए ना आप मन ला, बड़ा मेहनत। क्यों भैया, गर्मी में हालत बेंड हो जा रहा है ना, बहुत ज़्यादा गर्मी। अब उधर जाते हैं हम लोग भी ना, खाली होता है तो लोडिंग का टेंशन, लोडिंग होता है तो खाली का टेंशन, उससे अच्छा करवा लेंगे तो टेंशन दूर। और आपका काम एक बार और करवाए थे ना, आपका काम अच्छा लगा था, इसलिए हम लोग घर से भी निकले थे तो वहीं करवाएंगे करके सोच लिए थे। क्यों यार हेमलाल? हाँ, तो देखो टायर चल दिस, लग गए हमन के, लेकिन काम अच्छा है बेचारा के। गर्मी का मौसम है भैया, दुकान बंद करने से होगा क्या? हाँ, हाँ। तो संगवारी हो, ठीक है भैया, हो गया ना? अब इसकर हवा हो गए, वो तो ठीक है, कहते वो। अब इहू ल फिट करबो, कैसे हेमलाल? तैं दबा ना गा, ठीक है, ठीक। एनर्जी आ गई, एनर्जी। एनर्जी। ठीक संगवारी हो, तैं निकाल के चल, तैं निकाल। वो अटक गे रिहिस संगवारी हो, ये चक्का फेंकाय रिहिस चंदनपुर म ना हेमलाल, तैं नहीं रहे का? नहीं रहे। ओहो, राजकुमार हरिस। चक्का फेंकाय रिहिस ये, तो ओकर कहे ल बनवा रहे हैं संग। चलथन त ना यार। निकालत हे हेमलाल ह, थोड़े तिरछा करके निकाल। रात रात। ये गरम देख के हालत बेंड हो जात हे उनी। बहुत गरम हे संगवारी हो, टायर हे। का ल कहिया, लेकिन काम तो करना पड़ही। संगवारी हो, आज लगा दिस हेमलाल टायर। नहीं हेमलाल? लगान का। लग गया ना, वो नहीं गिरा, लेना, छोड़ देना, लगाना। आज हेमलाल टायर लगा दिस मस्त, कैसे यार? देख सकत हो। संगवारी हो, एक टायर हो गए हवा, देख सकत हो, हेमलाल लेगत हो देवा, बाकी एक टायर हवा डालत हे। एतिक टायर मन ल तो देख सकत हटे, अभी बोल्ट मन टाइट नहीं होए, बाकी फिट कर डारे अंदर बाहर सब हो गए। तो नाटन का तो जगह एक गाड़ी तो पंप में खड़े हवे, ये ले देख सकत हो, खाना ल बनात हो हा। बाकी हमन के काम होइस पूरा, तहाँ सब्जी बनाबो हमन। एतिक हवा डालत हे। तो संगवारी हो, देख सकत हे, ये भी टायर हवा डाल के एती हेमलाल लेगत हे। एती भैया ये वाला हवा वाला ल करत हे, बाकी ओती देख सकत हे, लेगत हे हेमलाल। अब टायर का सही चलही मशीन में, वो तो मशीन ओइच में रहे दे, ए दे मशीन हर हे, देख सकत हे। हेमलाल, सब ठीक बा? देख सकत ह, प्रयास जारी है। लग गे, लग गे, लग गे, लग गे। गुड, गुड, गुड। सीख गया अब टायर लगाए बर। कैसे हेमलाल? हाँ। ठीक, बहुत सुंदर। आप देख सकत ह संगवारी हो, ए पार चिकन है देवा, ओ पार मांस है, वह दे देख सकत तीर में। ये बढ़िया बन गया। दे टायर एक ठो बचिस संगवारी हो, बाकी दे टायर मन ला फिट करत है। हेमलाल ह अब कसई चलही मशीन में धड़ाधड़, फिर ए टायर ला खोलबो। ओला खाली अंदर से बाहर, बाहर से अंदर करबो, नहीं हेमलाल? तो काम रेडी, 2 महीना तक बिंदास फेर हमन, नहीं गा? तो संगवारी हो, देख सकत ह, अच्छा से टायर मतलब बोल्ट टाइट हो गए, देख सकत ह, ये वाला भी हो गए। लेकिन एक एक बार हमन बिल पाना अउ राड में चेक करबो ओला। नहीं यार हेमलाल, एक बार वही नदिया वाला काम नहीं करना है। एक बार ऐसी साइड पलटी करवा रहे हैं संगवारी हो, अउ मतलब चेक नहीं कर रहे हैं बिल पाना अउ राड में, वो चक्का फेंका गे मोर ना चंदरपुर नदिया च में। पर नाम से रिक्स नहीं लन, चेक करबो एक आध बार। थोड़ा तकलीफ होही, लेकिन हद सदा दिन के लिए फुर्सत ना, 2 से 3 महीना के लिए। बाकी मशीन में प्रेशर कम ज़्यादा की वजह से थोड़ा बहुत कम, थोड़ा बहुत ज़्यादा टाइट हो रथे, वह बरोबर हो जाथे। अपन हाथ में एक बार चेक करबो तो। तेती बिल पाना आगे देख सकत है देवा। अउ राड लेके आत है दे हेमलाल। कैसे हेमलाल? शायद टाइट करे चलही। ये पार टाइट होही, ये पार। ठीक, ठीक। तो संगवारी हो, अब हेमलाल फंसही, अब मैं एमा चढ़िया का देवा, बाकी आगे बतात हन। दू ठा तो हो गे, ओ पार ला एक ठा अउ टाइट करे बचे हे, बाकी एक ठा खोले बर नहीं आ। अब एती प्रोसेस चलही हो, हेमलाल ह बूता करवाए बिगर मोला नहीं माने, नहीं गा? चेक करवाना हे। अरे देखा संगवारी हो, एक घा गिस हे ना, ये हल्का हल्का ढीला रथे, बाद में दिक्कत जाथे, कैसे हेमलाल? तेकर ला एक एक बार चेक कर लेबे, ठीक है भैया। बाद के दुख से अच्छा है अभी थोड़ा। अच्छा, ठीक है, चलो संगवारी हो, टाइट वाइट करके बतात हन का बे, एक झा धरही, एक झा मैं टाइट करिहा, जल्दी होही नहीं यार। तो संगवारी हो, देख सकत हे, टायर खोलना चालू हो गे हमन के। ये लास्ट है संगवारी हो, एक ठा है दे। ये अंदर बाहर करे, हमन के काम कैसे हेमलाल? हाँ। पूरा हालत खराब हो गया गर्मी में। इतनी गर्मी है संगवारी हो, पूरा हालत बेंड हो गया, देख सकत हो सकल ला। आँखी दूधी अंगूर अंदर चल दे, नहा दे रहेन, लेकिन नहाए कस नहीं दिखत हन हमन। लेकिन का करिहा, ड्राइवर लाइफ ये है, काम भी करना जरूरी है। गाड़ी, सबसे पहले गाड़ी की सेफ्टी जरूरी है, और सेफ्टी जरूरी एकर लिए है कि संगवारी हो, टायर ला मेंटेनेंस कर दरा, मतलब गाड़ी ला जीत दरा। एकर नाम से टायर ला बड़ा ध्यान से मैं चलात हँव। अउ हर ड्राइवर, हर मालिक ला टायर ला ध्यान देना चाहिए, जाना ना। अउ टायर के मामला म देखे वेखे कि ये दुनियादारी के मामला म सरदार ट्रांसपोर्ट के मोर सेठ रिहिसे कुलदीप सिंह, ओह मोर गुरु ए कह देवा। काबर हर चीज़ ला बारीकी, टायर ला देखा त 8 साल चलाए हँव ओकर करे गाड़ी में ह, तो ओकर सब चीज़ ला बारीकी ला सीखे हँव, समझे हँव, ओला आज यदे अमल म लात हन कह देवा। देख के हमू मन हर 10,000 म साइड पलटी करथन, अंदर बाहर करथन हर 10,000 किलोमीटर म। 20,000 किलोमीटर म एक से बनाथन, ऐसे ऐसे, मतलब सही टाइम म अलाइनमेंट करवाथन, हर चीज़ ला पालन करत हन। अच्छा ज्ञान मिलिस हे, अउ अच्छा बुजुर्ग आदमी करा भी रहिहा त अच्छा ज्ञान मिलथे, नॉलेज मिलथे। बाकी सब तेती चलत हे काम कह देवा। चल अब खोले लागिहा, हेमलाल बेचारा एके जगह वो थक जाथे। तो हेमलाल जी, आपको कैसा महसूस हो रहा है? बहुत गर्मी हो रहा है। बहुत गर्मी? पूरा? पूरा। हालत बेंड? हालत बेंड हो गई। ए, सोफिया आपका है क्या? टायर दुकान वाला। तो देख सकते हो भाई लोग, टायर दुकान वाला भैया आ रहा है, उसको टाइट करेगा। बाकी फिर गाड़ी वहाँ छाँव में, अरे एक गाड़ी उधर फिर लगा दिया यार, वहाँ छाँव में लगाएंगे करके सोच रहे थे, अभी जस्ट बात किए और गाड़ी लगा दिया। देखेंगे अब व्यवस्था देख के लगाएंगे। इधर टाइट कर रहा है, देख सकते। त संगवारी हो, ले दे के सके हन काम बूता ला। एती हेमलाल देख सकत हे, जैक निकाले में भिड़ गए हे। कैसे हेमलाल? हाँ। टायरो ल एती टाइट वाइट हो गे कह देवा, थोड़ा थोड़ा इहू ल चेक करे हन। एती गुटखा उटखा मन हे, देख सकत हे लकड़ी वाला। एती जैक निकाल, अब जैक वैक निकाल के आगे का हे संगवारी हो, टायर दुकान वाला के घलो रोजी रोटी चलत हे, नहीं आ रहे हेमलाल, एमे नहीं राखन। आगे ती छइहां उइहां देख के गाड़ी लगात हन संगवारी हो, पेमेंट वेमेंट घलो देब लगही बेचारा। बाकी हाथ पैरवा धो के अब खाना वाना बनई चलही। अब बनही दाल लौकी, आगे बतात हन संगवारी। ये हमर जैक, दू ठा जैक दे हे। तो बेचारा टायर वाला है, बढ़िया आदमी नहीं यार। अब एती हमन टाइट करत रहेन थोड़ा थोड़ा, तो संगवारी हो टाइट करेन हमन, तो बेचारा जैक ला चढ़ाइस ना यार, जैक ला चढ़ा के टायर ला ए पार के दोनों लेगे रिहिस, बताए हाँ, मतलब काम अच्छा है बेचारा के, मतलब घमंड नाम के चीज़ नहीं है, ठीक है बंदा नहीं यार। तो संगवारी हो ओकर जतका मेहनत करे हे भाई, बुजुर्ग मन कहा है अउ कई आदमी कहे है, मेहनत करत हे, कोई भी आदमी मेहनत करत हे, मेहनताना ओकर पसीना सुखाए से पहले मिल जाए तो बहुत अच्छा है। तो ऐसे तरीका से हमन तुरंत ओकर पैसा देथन, फिर अपन व्यवस्था में भी लग जाबो खाना पीना बनाए में। आगे बतात हन संगवारी हो। तो संगवारी हो, अच्छा से हमन के टायर के काम हो गए। ठीक भैया, अगले बार मिलते हैं फिर। मिलेंगे भैया। ठीक ना, अच्छा काम किया, अच्छा लगा भैया, ठीक ना, अच्छा लगिस भाई हो काम हा भैया के। बाकी तो हो गए, आगे म हेमलाल छइहां देखे गए हे, छइहां हवय कहा थे आमा पेड़ वाला, ओमेर लगा के अब खाना वाना बनाबो संगवारी हो। बाकी गाड़ी के टेंशन दूर, अब 2 महीना तक टेंशन हमन के फ्री कर देबो। तब जात हन छाँव मेरा, फिर खाना वाना बनाबो, आगे बतात हन। संगवारी हो, गर्मी इतना है छइहां म हन, तब भी हमन के देख सकत ह पसीना म हालत बेन हो जात हे। कैसे हेमलाल? हाँ। पूरा। एती एक ठा सरपंच मन दिस हे पंखा, अहू ल दे जाला माटा वाला रिहिस तेला दे बढ़िया वाला बनाए हे संगवारी हो। अउ अत्तेकन पाना में दे पंखियो ल साफ करे लगही, अत्तेकन पाना में कूले हे झन पूछा। एती देख सकत हव, गाड़ी में आएन हमन, सब सामान रेडी करे हन कल यार। एती सब्जी उब्जी भी फुल हे मस्त। त काय सब्जी बनही? एहे लौकी अउ दार बना भाई, मजा आ जाही। त संगवारी हो, एती पंखा ल भी फिट करना जरूरी हे। पंखा ल मैं फिट करत हंव, काबर कि संगवारी हो, ओ दिन बोले रहे मैं ब्लॉग में कि पंखा कूलर लेना हमन ला बहुत जरूरी हे। तब अपन मोर चेला हे गौंटिया, वो ह अंबुजा लोड करके निकलिस हे, तब मुंडा लवन में मिलथे पंखा, लेके आबे मैं कहें कूलर। त वो बलौदा बाईपास में आइस, त ओकर टायर में बोल्ट लग गे, पंचर हो गे ओकर टायर। तब ओती बनवात सनवात एती तेती करत ला लेट हो गे ओला। अब बज गे 11-12, तब इहाँ आइस त राजा करके हवय उहाँ के जो हवय भाई ते ह, रात के नइ बनाए दाऊ दे हे कूलर कहिस, तब गड़बड़ा गे। अभी हवय अपन मोर गुरुदेव के भाई दौलत भैया के ड्राइवर संतोष भाई, ओहा श्री सिमेंट ला निकलत हंव भैया, तहाँ तोला कॉल करत हंव कहिस हे। जैसे भी होय भाई, एक ठा कूलर तैं लेके आ मोर लिए, मैं कहें, काबर गर्मी बहुत हे संगवारी हो। अभी तो कदम नइ रखे हन विशाखापट्टनम में यार। हाँ। ये उड़ीसा में अतना गर्मी हे, तो विशाखापट्टनम जाबो त अउ कतना रही, अब का बोलही भगवान जाने नहीं यार। त काबर कि कूलर ला ले आही त रात में निकलही मनोज भैया 9011 वाला, ओहा हमन कूलर ला ले आही, त रस्ता में हमन एक आध दिन ला अउ एडजस्ट कर लेबो, एदे पंखा संखा करके। तब एती पंखा वाला फिट करत हंव संगवारी हो, आगे बतात हन। फिर एती खाना वाना रेडी करत हे हेमलाल ह, काबर चावल ला बना डारे हे जगत भैया, त एती काम में लगत हे संगवारी हो। त संगवारी हो, ले दे के खुशी के माहौल हमन के बन गे नी गा। हाँ। पंखा बनिस हे संगवारी। एती पुराना पंखा ले देख सकत हे, ये जबड़ पंखा हे संगवारी हो, अच्छा हवा देवे नी यार। लेकिन इहू ह देख सकत हे, दे गमछा डोल जात हे, नान बूटी पंखा हे त का होगे, देख सकत हे, लेकिन काम चल जाही ना हेमलाल। हाँ। एती लौकी ल देख सकत हे, साफ करत हे हेमलाल ह। कुकर में टी, ये दे देख सकत हे, दाल वाल रेडी हे। बाकी संगवारी हो, कल के पूरा सामान देख सकत हे। ठंडा दिन हे, ठंडा ठंडा कूल कूल डिटॉल ले ले हन। ये सर्फ एक्सल 1 केजी के, ये शांति आंवला, अतका पाना पेंचिस में खुले हे संगवारी हो, पंखा ह टाइट होहे नी यार। हाँ। पूरा। तब संगवारी हो, खाना पीना दाल वाल बनाही करे बा। अब मैं थोड़ा आराम करके, काबर कि थक गे हंव, हेमोलाल थके हे, बाकी ओकर शरीर अउ मोर शरीर में फरक हे संगवारी। त मैं 10 मिनट आराम कर लेथंव, नी हेमलाल? बाकी तैं खाना पीना बना कर दे। अब खाना बनाही त तो गैस कैसे गरम में नहीं सूते सका संगवारी हो, तेकर लेकर फैसिलिटी एती तेती करत ल मैं थोड़ा आँखी ल मूंदथंव, ज्यादा चोइस जगत के गाड़ी में जहाँ जगत भैया के कूलर हवय ओकर गाड़ी में। त संगवारी हो, एती देख सकत हा, बने हे दाल अउ लौकी, नी? हाँ। डौकी धन लौकी। लौकी। एती हे सलाद हमन के देख सकत हा, पापड़, खीरा, प्याज। एमा के सिर्फ हमें पापड़ ला खाहा संगवारी। बाकी एती खाना निकल के देख सकत हा। एती हमर जगत भैया तीन नींद मारे हे नी? दो नहीं, तीन। फुल। एती हमन के बसंती चलत देखत हा, पर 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 पर। नी का बसंती हे का? त संगवारी हो, एती चलत हे, एती शुरू करत हन, देख सकत हा। दार अउ लौकी सान के मस्त। पापड़ संग बतर गए संगवारी। ठीक हे का? मजा आ गया। का हे, लौकी साग हा ठंडा हे, गर्मी में खाना चाहिए नी का? हाँ। त ओकरे बर लौकी अभी हमन गांव के बाजार में ले हन, का लगे खात हन कदवा। तो पूरा सलाद के हे संगवारी हो। अरे ठऊ खुशखबरी, कूलर ले डारेन संगवारी हो, अभी गाड़ी में नहीं हे। हमर संतोष भाई हा लेके आत हे, मतलब मुंडा लवन से। अब कल तो मनोज भैया आज नहीं निकला, कल निकलहा कहत हे, देखत हन अब नहीं होई त एक चक्कर ला इसी काटबो, बाकी घर में जाबो त कूलर ला धरबो कदवा। अब चला खाना वाना चलत संगवारी हो, खाना वाना खा के हमन आराम करबो कम से कम 2 से 3 घंटा, नहीं का? गाँव में जाके रमनागुड़ा के पंप मेरा खाना पीना रात के बनाबो संगवारी हो। त एती शुरू करत हन। चल जी, हेमलाल तहूँ शुरू कर। हाँ जी। त संगवारी हो, सुत के तो उठ गेन कदेवा, अउ थोड़ा लेट हो गे ना यार, लगभग 6 बज गे शाम के। तो का हे, सुते हन त थोड़ा नींद में भी रहेन, रात के जागत रहेन त थोड़ा लेट हो गे संगवारी हो। तब निकलत हन एमन ला कदेवा, आगे सफर रही, रमनागुड़ा में खाना वाना बनाबो संगवारी हो, आगे बतात हन त। तो संगवारी हो, बढ़त हन कदेवा एती खीरा खात खात। नहीं हमरा? हाँ। रात सुत के उठेन तो थोड़ा आलस लगथे। तो ताजा ताजा खीरा खाहा ठीक रथे। एती थोड़ा दूर तक सिंगल हे संगवारी हो, रोड ला देख सकत हव। आत हे कबे? हाँ। एती हेमलाल कहाँ जात हस जी? पानी लाने, पेट्रोल पंप। पानी लाने जात हे संगवारी हो, एती पेट्रोल पंप का देवा। अउ एती हे पेट्रोल पंप दे पीछे में हे संगवारी हो, एक ठो गाड़ी लगे हे दे, अउ दो गाड़ी आगू के हे, जगत भैया के गाड़ी हो दे, जस्ट आगे हे। तो पानी वानी लेके आही, तहाँ प्रोसेस तो जारी रही संगवारी हो, खाना वाना बनाना हे का देवा, काबर कि अब देखा हम सब्जी दाल कतेक कन हे, त अगर हो जाही त फिर चावल ला बनाबो, हल्का फुल्का खा के भागबो का देवा, काबर रात भर के सफर हे। संगवारी हो, खाना पीना बन गे हमन के का देवा, जगत भैया ल फोन करे हन, जस्ट आत हे। अब एती देख सकत हेमलाल खाना वाना निकाले के तैयारी में हे, कैसे थाली वाली साफ करत हे। एती त हमन के सलाद हे, देख सकत पापड़ अउ प्याज, बाकी दार बनेच हे संगवारी हो, देख सकत हव। ओकरे में हल्का हल्का खाबो। अउ चावल ला थोड़ा ज़्यादा बनाए हन, ज़्यादा एकर लिए बनाए हन संगवारी हो कि कल से हमन बासी खाए के चालू करबो। कैसे गा? कल बिहना तब आग पेलबो बासी संगवारी। तब ये खाना वाना निकालत हे, जगत भैया आत तहाँ खाबो। हाँ, सफर तो रात भर के रही संगवारी हो, आगे बता जी हो। एती देख सकत हे दे, निकल गे हमन के दार भात का देवा, अउ वही वाला सब्जी हे दोपहर के, सब्जी बनेच हे संगवारी हो, तेकर नाम से हमन सब्जी नहीं बनाए, नहीं गा? एती जगत भैया शुरू करत हे, नहीं गा? एती सलाद हे, अरे मिर्चा हे, मन दबा हे, एती देख सकत हे मन। अब मिर्चा का अचार बोरे हे, मोला ललचवा ललचवा खात हे संगवारी हो। अब मैं का शादी में गे रहेन, थोड़ा मौज मस्ती चले, गर्मी में थोड़ा दे दे, मैं छाला पर गे संगवारी हो, ओकरे मिर्चा अभी नहीं खा सकत हूँ। बाकी एती खाना वाना खात हन संगवारी हो, फिर आगे तो सफर जारी रही का देवा। संगवारी हो, अच्छा से तो खाना पीना हो गे हमन के का देवा। अउ बताए हन आप मन ला रमनागुड़ा में रुके हन कके। एती देख सकत, एती जाना हे हमन ला। एती सिटी हे रमनागुड़ा के, जगत भैया गाड़ी पीछू में हे। अउ पंप में रुके रहेन संगवारी हो, तो पंप में जगह थोड़ा कमी हो गे, तो साफ हो गे ना हेमलाल? टायर वायर सब चेक कर डरिस। गाड़ी थोड़ा गंदा हे संगवारी हो, का करी, समय नहीं पाल। तो संगवारी हो, मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो, फुल सपोर्ट करिहा अपने ड्राइवर भाई ला, चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, दबा के शेयर करिहा। तो मिलथन कल।